लिके याडे आस पूरा बोबाल अछि। मालिके पूरा पैसा बसूल आज आसी आम पहुंच जाइचु जारेका रॉयल फास्ट फूड रे खाइबा को चिकेन पकोड़ा आउ सांगे सांगे डेरी न करके आमे दे दिलु भाई को ऑर्डर आ भाई बहुत सुंदर भाव में बनैबा स्टार्ट कर देथिले। भाई ना पूरा अगला प्रकार बनाउथिले। चिकेन को कॉर्नफ्लोर रे गोळेई तेल को गरम करी चिकेन को जो छाड़ी देले तापर चिकेन जो कचर कचर हेई फुटुथिला ए सब देखिकी आ कोन कंट्रोल करी हबो। तापर भाई को दुकान रे गोटे सुंदरिया शॉट नेला परे भाई बहुत सुंदर भाव में 4 प्रकार चटणी आउ टिके पियाज पके दे आम हाथ को बड़े देथिले चिकेन पकोड़ा। प्लेट रे थिला 6 पीस चिकेन आउ प्राइस थिला मात्र 60 टंका। तापर चटणी रे मड़ई देकी खाई देला परे टेस्ट थिला पूरा मार्का मरा। आपण भी थरे ट्राई करंतु। मालिक के पार्टी तमर खाइबो तमे। लोकेशन टा होची कॉलेज रोड जारेका। आ लास्ट रे भाई को सुंदरिया हस।